प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो संगवारी हो, आप मन ला मोर एक दुख भरी दास्तान सुनात हूँ। ए बात हरे ओ दिन के, जब हमन ह नाइट वॉक में गे रहेन। तो ओ दिन अचानक मोर साथ ऐसे घटना हो गे कि का बताऊँ, सबके जैसे ना ओ भी मोर साथ छोड़ के चल दिस ओ दिन। नहीं, नहीं, इंसान के बात नहीं करत हूँ, मैं बात करत हूँ अपन चप्पल के। हाँ, मोर चप्पल घलो मोर साथ छोड़ के चल दिस। त हमन राते कन पहुँच गेन चप्पल ले बर, अउ एकरा जाते ही मोला अपन नाप के चप्पल घलो मिल गे, त मैं फुल खुश हो गे। अब नवा चप्पल या कुछ भी चीज नवा ले रहे तो ओला पहिने बर बहुत ज्यादा एक्साइटमेंट रथे ना, त ओला पहिनेच के नाम से हमन सुबह सुबह ला पहुँच गेन स्कूल। हमन जाथन मोर स्कूल मोर भाई के टिफिन दे बर, काबर कि आज वो अपन टिफिन लेगे बर भुला गे रिहिसे। त भाई ला जल्दी से टिफिन दे के बाद हमन पहुँच गेन एकरा बैंक। अब बैंक काबर आहन? पैसा जमा करे बर या फिर पैसा, नहीं, पैसा निकाले बर तो आजकल एटीएम है, पैसा जमा करे बर जाथे बैंक। लेकिन हमन कहाँ जमा करे के लिए पैसा च नहीं है, हमन आहन अपन खाता ला चालू करवाए बर, काबर कि बहुत दिन से लेन देन नहीं होवत रहिस हवे, तेकर सेती खाता बंद हो गे रहिस, जेकर लिए हमन ला घंटों लाइन में लगे ला पड़िस। अब लेन देन नहीं करबे तो खाता तो बंद होबेच करही, लेकिन लेन देन करे बर भी तो ओमे पैसा रहना चाहिए ना, जो कि है च नहीं। तेकर सेती हमन ला घंटों वेट, नहीं, नहीं, ये अंकल मोर साथ नहीं है, मैं आया हूँ मोर तीनों बहिनी के साथ। और देखो, इतना लंबा लाइन रहिस हे कि हमन ला चक्कर घलो आ गे रहिस हे। फिर हमन जाके बाहर निकलेन घंटों लाइन लगाए के बाद। अउ देखो ना संगवारी, एकर बद से बदतर हालत कि मोर कालीच ले रहे हों ते चप्पल ह जुन्ना गे रहिस, सब कोई खूंद खूंद के गंदा कर डरे रहिस हे। अउ लाइन में लग लग के हमर हालत इतना खराब हो चुके रहिस कि लगत रहिस हमन के आधा किलो खून तो नहीं सुखा गे। तो हमन ह पहुँच गेन एकरा खून टेस्ट कराए बर, नहीं, हीमोग्लोबिन टेस्ट कराए बर, ठीक है। तो वहाँ पे ही से हीमोग्लोबिन टेस्ट कराए के बाद हमन आ गेन घर। घर आए के बाद साक्षी अभी जाथे गाँव। आप मन बहुत दिन से पूछत रहे हो ना, साक्षी दीदी कहाँ दिखाई नहीं देथे, तो गाँव गए हे संगवारी हो। अउ एकरा देखो, लइका ल रोवात हे, बैग ल लटका ले हे, झोला ल धर ले हे, अउ स्कार्फ ल लगा ले, लइका चोरई असन दिखत हे, त लइका रोही नहीं संगवारी। एकरा अपन से भी वजनदार बैग ल लटका ले हे अउ जावत हे, त एला बाय बाय कर लेथन। ओकर बाद में एकरा आए अपन संगवारी के दुकान चॉइस सेंटर, जो कि अभी अभी खोले हे। अब तो टमाटर के घलो वैल्यू बढ़ गे, टमाटर घलो आगे बढ़ गे, अउ मोर दोस्त घलो आगे बढ़ गे, नवा दुकान खोल रहिस। पता नहीं हमी मन कब तक बेरोजगार रहबो, लेकिन ये भी अलगे दुख है संगवारी हो। खैर, आप मन ये पौधा ला देखो, कितना मस्त लगत रहिस हबे। तो अपन दोस्त के पास अपन ऑनलाइन वर्क, काम करा के हमन पहुँच गेन एकरा कुछ खट्टा मीठा तीखा खाए बर। अउ आज मोर साथ है रुद्राक्ष, तो चलो आज मोमोज खा लेथन संगवारी हो। वैसे आप मन ला एक बात बताओ, मोमोज ज़्यादा नहीं खाना चाहिए, लेकिन साथ ही साथ फ्री के ज्ञान भी नहीं देना चाहिए। मैं खुदे खात हूँ, आप मन ला कहत हूँ कि नहीं खाना चाहिए। अउ हाँ, ए हरे मोर बहिनी, मोर मामा के बेटी। आप मन पूछत रहे हो ना कि ये कौन हरे करके, त मोर मामा के बेटी। हाँ। देखथस, का नाम है तोर? कदे कर रथस? ऐसे का? ठीक, रोज देखे कर है? तहू देखथस? Thank you. Thank you. हाँ, thank you. संगवारी हो, हमन इहाँ मोमोज खाए बर आ रहे ना, त हमन ला मोर तीन झन छोटे छोटे सब्सक्राइबर भाई मन भी मिल गे रिहिस हे, जेमन कहत रिहिस हे कि हमन ह अपन स्कूल के होमवर्क रोज करथन ना, उसने आपके वीडियो ला घलो रोज देखथन, काबर कि हमन ला अच्छा लागथे अइसे कहिके। त महू ला अच्छा लागथे अइसने सुन के, सबके मुँह से आप मन के मया दुलार पाके। अउ एकर रुद्राक्ष बहुत जल्दी जल्दी करत रहिस हे खाए बर, लेकिन गरम गरम दे हो त वो ह कहत हे अब नहीं खाऊँ कहिके डर्रा गे। अउ देखो ओकर फूके के तरीका। वैसे एला मोमोज नहीं खिलाओ संगवारी हो, काबर कि लइका मन के लिए मोमोज अच्छा नहीं, हमरो मन के लिए ही नोहे, लेकिन लइका मन के लिए अउ ज़्यादा अच्छा नोहे, तेकर सेती एला नहीं खिलाओ, मैं एला पकौड़ा खिलाओ। रुद्राक्ष, कैसे लागिस चुच्चुल? मेरे को नहीं खिलाएगा, मेरे को नहीं खिलाएगा, मेरे को नहीं खिलाएगा। खिला रही हूँ। हाँ, खिला रही, खिला रही। ताली बजा दे। ए, और खाएगा? आओ। तो एकर हमर मन के पेट तो भर गे रहिस हे, लेकिन हम माँ ह तो मोमोज नहीं खात, ओकर बर कुछ तो ले जाना बनथे ना। तो एकर मैं माँ बर लाए हूँ गुपचुप, काबर कि माँ खुश त दुनिया खुश। अगर माँ खुश नहीं होइस त बेटा तोला पूरा दिन भर बर्तन मंजवाही। तेकर सेती कभू कभू ना माँ मन बर भी कुछ ला देना चाहिए, कभू कभू नहीं, रोजे ला देना चाहिए। तो एकर मैं माँ बर गुपचुप लाए हूँ। तब फिर का, मोर हेडेक थोड़ा कम हो जाथे यार, ओला कुछ कुछ खिला देबे ना, तो मोर बांटा के काम ला वो कर लेथे, तो मजा आ जाथे फिर मोला का। तो मैं लेके लाहूँ तो एक ठन महू तो खाहूँ ना यार, है ना। रुद्राक्ष के मस्त यार, सब कोती मजा पा लेथे, अउ लास्ट में एकर एकदम शरीफ असन बन जाथे। अउ दूसरा दिन मोर घर आइसे मामा मन ह, ठीक है, तो मोर मामा मन आए हे, तब मैं चाय बनाहूँ ना। अउ आप मन तो जानथो कि मोर घर में सबसे अच्छा चाय मैं ही बनाथों, ऐसे मोर माँ बोलथे, काबर कि ओला चाय बनाना से बचना जरूरत है। तो एकर मैं लाहूँ बिस्किट, जेला ओमन चल दी ना, तब बच जाही त हमन खा लेबो संगवारी। अउ देखो मोर छोटू मामा के बेटा भी आए हेबे, जो कि कितना क्यूट हेबे। अउ एला हमन थोड़ा से कन लाड प्यार करके अपन चाय कोती ध्यान देबो, नहीं ते चाय उबल जाही ना तो दाई गारी दिही। तो जब चाय बनाए बर सिखाथों आप मन ला, जब चाय उबल जाही ना तो ताव ला कम करना है, ऐसे ऐसे गंजी ला थोड़ा से लाना है, फिर ताव ला कम करना है, फिर जब ऊपर आही फिर कम करना है, फिर जब ऊपर आही फिर कम करना है। ऐसे तीन चार बार करके खेलना है, थोड़ा से मजा लेना है। ओकर बाद चाय ला कप में डालना है। तो संगवारी हो, देखो, एक्स्ट्रा एक्स्ट्रा छन्नी है न, छन्नी है नवा नवा, फिर भी जब तक ये छेदा वाला छन्नी पूरा टूट नहीं जाए ना, तब तक यूज करबो, काबर कि हमन ह मिडिल क्लास फैमिली से बिलोंग करथन। का आप मन भी इसने करथो, तेला कमेंट करके बताओ। चाय ला लेगत लेगत झलकाही नहीं से हो सकथे का? नहीं होय ना। तो खैर, एकर अभी मामी मामा मन जाथे घर। अउ संगवारी हो, बचपन बहुत ज़्यादा याद आथे, काबर कि जब भी घर में सगा आए ना, तो जब छोटे रहा ना, तो जात जात ओमन ह 100-50 दे दे, एले खाऊ खाऊ, ऐसे कहिके। तो बचपन में भी हमन ला बहुत पैसा मिल जाए, लेकिन अब तो का ही बताओं संगवारी हो, यहू एक अलगे लेवल के दुख है। खैर, ओकर मन के जाए के बाद हमन ह बाचे वाला बिस्किट ला एकर खावत हवन। तो हमन खाथन बिस्किट। त आज के वीडियो ला बस अतकी दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।